नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। फाइनली रिपोर्ट लेके आयल बानी आप सबके बीच में। हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना का करे आरा जालू और प्रमोद प्रेमी यादव जी के गाना का करे आरा जालू सेम टाइटल से दूगो गाना रिलीज भइल बा। गाना हालांकि दोनों ही अलग बा, बस टाइटल सेम बा। बात कल जाओ अभी तक के, जब हम ही खबर बना रहे बानी 9:22 हो रहा बा और तब तक देखल जाओ कि कौना गाना के कितना ज़्यादा व्यू मिलल बा। रिलीज टाइम के बात करी तो जौन प्रमोद प्रेमी जी के गाना बा उ सुबह 6 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर रिलीज भइल और खेसारी लाल यादव जी के गाना बा उ 6:15 बजे आदिशक्ति फिल्म से यूट्यूब चैनल पर रिलीज भइल। और जहाँ तक व्यू की बात करी तो अभी तक प्रमोद प्रेमी यादव जी के जौन गाना बा ओ पर 1,42,000 कुछ व्यू बा। और बात करी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के तय पर 2,90,000 से भी ज़्यादा व्यू बा। अब बात करी गाना के लाइक के तो प्रमोद प्रेमी जी के गाना पर लाइक बा 21,000 और खेसारी लाल यादव जी के गाना पर लाइक बा 52,000। जी हाँ, अब बात करी जो ना अगला विषय बा कमेंट के तो प्रमोद प्रेमी जी के जोन गाना बा हो पर 1900 से प्लस कमेंट आ चुकल बा और खेसारी लाल यादव जी के जोन गाना बा हो पर करीब 6800 कमेंट आ चुकल बा ए समय तक। ओकरा बाद बात करी कि टीम कौन कौन बा तो गाना था प्रमोद प्रेमी यादव जी गौले बड़े, उनकर गाना लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी, म्यूजिक डायरेक्टर बड़े आर्या शर्मा जी और खेसारी जी के जोन गाना बा ओके खेसारी जी गौले बड़े, पवन पांडे लिखले बड़े, श्याम सुंदर म्यूजिक दिले बड़े। तो फाइनली जो रिपोर्ट आप लोग देख लेनी कि समझ आ गई हुई कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी भारी पड़ रहा बाड़े और बहुत ही जोर से भारी पड़ रहा बाड़े प्रमोद प्रेमी यादव पर। एगो तो उनकर गाना पहले रिलीज भइल प्रमोद प्रेमी जी के, ऊपर से व्यू उनकर आधा से भी कम बा। जी हाँ, तो आप लोगन के पर का विचार बा नीचे कमेंट में बताइए और आप लोगन के कौन गाना सबसे ज़्यादा पसंद आयल बा प्रमोद प्रेमी जी के या खेसारी लाल यादव जी के, कमेंट में इहो बात जरूर बताएं। बाकी आगे के रिपोर्ट लेके हम आते रहें, बस चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। बहुत जल्द ये दोनों गाना के वीडियो भी आप लोगन के देख के मिल जाए। जय भोजपुरी, प्रणाम।